महासमुंद जिला के विकासखंड पिथौरा के डुमरपाली गांव म बैंक ऑफ महाराष्ट्र के ग्राहक सेवा केंद्र संचालक आल्हाराम बरिहा ह 6 अगस्त के आत्महत्या कर लेहे रहिस अउ अपन सुसाइड नोट म बैंक ऑफ महाराष्ट्र के मैनेजर मिलन कुमार समल ल आत्महत्या के दोषी ठहराए हे। ये मुद्दा के साथ अउ 11 मुद्दा ल लेके डुमरपाली अउ पिथौरा क्षेत्र के लोगन NH 53 म शहीद वीर नारायण सिंह चौक कना चक्का जाम करे रहिन, जेन 1 घंटा तक चलिस। ए दौरान आवागमन बाधित रहिस। ओखर बाद नायब तहसीलदार अउ पुलिस के आश्वासन म ग्रामीण चक्का जाम खत्म करिन। भाजपा नेता डॉक्टर विमल चोपड़ा ह घलो चक्का जाम के समर्थन करिस। ग्रामीण मन के मांग हे के बैंक मैनेजर ल तत्काल गिरफ्तार करे जाए अउ परिवार के भरण पोषण बर 50 लाख रुपया क्षतिपूर्ति दिए जाए। डूमरपाली और आसपास के गांव के लोग हैं, इनकी कुछ बिंदुएं हैं, जिनके आधार पर माननीय भूपेश बघेल जी, मुख्यमंत्री छत्तीसगढ़ शासन को एक ज्ञापन दिए हैं इनके द्वारा। मुख्य रूप से जो बिंदु में आलाराम बरिहा के हत्यारे को गिरफ्तार किया जाए और परिवार को 50 लाख का मुआवजा दिया जाए, ऐसे करके केवल 12 बिंदु में इनकी मांग है। ये पत्र हमें मिला है, इसको अब प्रशासन की ओर से माननीय मुख्यमंत्री जी की ओर प्रेषित किया जाएगा। अभी रुकत हन छोटे से ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।